त सब झन ला सेवा जोहार, अउ आप मन का स्वागत हे मोर पहला व्लॉग में, या ऐसे कहि सकथव कि मोर पहला व्लॉग हरे, जब मैं इतना मिनट के बनात हूँ। त मोर दिनचर्या के शुरुआत हमेशा रोटी बनई से होथे। हमर यहाँ अधिकांश जो है मोटा रोटी ही बनाथन हमन ह। जब कभी टाइम मिल जाथे त कुछ दूसरा के बारे में सोचथन, लेकिन हमन ज़्यादातर मोटा रोटी ही बनाथन। त चलो बनाथन मोटा रोटी। मोटा रोटी बनाए के ए फायदा रथे कि रात के जो बचे हुए चावल हे, ओहा फेंकाए नहीं। एखर बर बस रात के बचे हुए चावल चाहिए, ओमा चावल आटा डालना है, नमक डालना है, फिर एला पकाना है। बन गया आप मन के मोटा रोटी। तो आप मन देख सकत हो, मैं ह मोटा रोटी ल हाथे में इसने कर डलथों। ओकर बाद ओला तवा में डालना है, ओकर बाद ओला तवा से ढक देना है। अब वो पकत हे, तब तक मैं अपन सब्जी के तैयारी कर लेथों, जो कि मोला बनाना है आज आलू अउ परवल। त आलू ल ज़्यादा उतना पसंद नहीं करन, फिर भी डाले ल पड़थे संगवारी हो, का कर सकथन। त आलू ल बारीक बारीक काटे हों अउ प्याज भी काटे हों फोरन दे बर। ओकर बाद परवल ल एक बार छील लेथन, ओकर बाद लंबा लंबा काटबे तभे ठीक लगथे, वरना आलू अउ वो मिक्स हो जाथे, ऐसे लगथे। अब हमन सबसे पहले कढ़ाई ल चघा हन, और जब कढ़ाई ह गरम हो जाही तब ओम तेल डालना है। तेल डाले के बाद जो फोरन रथे, जैसे मिर्चा, प्याज, ओकर से पहले जीरा वगैरह, सब ला तैयार रखना है। ओकर मैं ह दो ठन सूखा मिर्च डालत हूँ, ओकर बाद जीरा डाल हूँ, ओकर बाद जो फोरन काटे हो मिर्चा, प्याज, ओला डालना है और ढक्कन बंद कर देना है, वरना ओकर जो फोरन है वो ह उड़ जाथे कथे। अब महू नहीं जानव, लेकिन इसने कथे सियान मन ह। ओकर बाद आलू डाल के ओला अच्छा से पका लेना है। ओला कम से कम आधा तो पका ही लेना है थोड़ा से। अउ ये दे ग्रीन टी पिए के टाइम हो गए हे, मोर नहीं, दीदी मन के हरे हा, उमन पीथे, त ओखर मन बर ग्रीन टी बनाहूँ। ओखर बाद परवल ला डाल डरे हूँ, जेखर वीडियो रिकॉर्ड नहीं कर पाहूँ मैं हा। फिर ये परवल भी आधा पक चुके हे, ओखर बाद ओमा हमन टमाटर ऐड करबो। टमाटर ला अच्छा से पकाए के बाद ओमा जो है मैं हा ये लहसुन ला कुचरे हूँ, थोड़ा सा पानी डाले हूँ। ओखर बाद ओ पानी ला डालहूँ मैं हा, इही में मैं हा धनिया, मिर्च, हल्दी डाल देथों। हन अच्छा से पक जाथे ओहा। और जब वो अच्छा से पक जाही, ओला 2 मिनट तक अउ पका लेना है, ताकि मसाला जो है कच्चा मत रहे। ओकर बाद ओमा पानी डालना है, धनिया डालना है, और ये दे बन गए हमर परवल सब्जी। हमर यहाँ बहुत सारा बच्चा है, सियान है, तेकर सेती हमन ज़्यादा से ज़्यादा मसाला नी खाल धरन, हमन कम मसालेदार ही बनाथन। और एकर साथ साथ मोर दूसरा रोटी भी तैयार हो गए। ये देख सकत हो आप मन, सब्जी कुछ ऐसे दिखत हे। अउ ओकर बाद सब्जी बने के बाद मोर रोटी अभी भी बनतेच हे, काबर हमर यहाँ कम से कम तीन से चार रोटी बनाल पड़थे। अउ मैं खाना बनना चढ़ा हूँ, ओकर ला साफ वगैरह करे हूँ अउ पोछा पानी करना रथे, काबर कि खाना बनाए के बाद अउ मोर रोटी बनाए के अभी तक बचेच हे। आप मन देख सकत हो, एक रोटी अभी और बनाना हे मोला। त कुछ अइसने मोर काम करत करत टाइम हो जाथे, अब कइसे करबे। अउ ए वो जगह हरे जेकर मैं खाना बनात हूँ, वही हमर सासू माँ ह दो ठन अउ चूल्हा बना के रखे हावे बैकअप बर, काबर कि अभी बरसात आथे संगवारी हो, त बहुत जरूरत पड़ही। अउ ए जेकन बनात हो तेकर ले वो दिखत हे, अभी बरसात आने वाला है त बाड़ी के काम भी शुरू हो जाही। अउ एदे हमन खाना बनाए बर एकन दो ठन गुंडे में पानी रखथन। अउ ये हमर मसालादानी हरे, जेमे दीदी ह सिलाई करथे त कपड़ा हे करे, ताकि डब्बा मन ह धुआं धुआं मत होए, काला मत होए करके। अउ एदे हमन पर्दा लगा हन, काबर कि ओ पार धुआं मत जाए, वो अंदर साइड घर तरफ धुआं मत जाए, काला काला हो जाथे वरना। त पर्दा लगाथन त पर्दा में ही धुआं होथे, अउ ओला कभी भी निकाल के आप मन धो सकत हो। अउ मोर अन्ना आगे त एदे चावल ला अच्छा से दो पानी धो के, दो पानी ही धोथन हमन ह अधिकतर, दो पानी एदे धोत हो। दो पानी धोए के बाद एला जाके ओइर देना है गरम गरम डबकत अन्ना में। ए मोर महोदय के टिफिन डब्बा हरे, जेल मैं धोए बर भुला गे रहे हूँ, ते धोए बर ओला निकालत हूँ ओखर टिफिन ला। ओकर बाद एदे थोड़ा बहुत वहाँ बर्तन रहिसे, तेला साफ करत हूँ। अउ मोबाइल ला अइसने रखे हावो कि पूछो मत। थोड़ा देर बाद जब बर्तन ला धोए धरथो, तो मोबाइल में पानी गिर जाथे। आप मन ला आगे देखे ल मिलही। ए दे, एक तो वैसने भी ऐसे तैसे काम चलत मोबाइल में, वो हम पानी। फिर ए दे, एक झन खवैया आगे हमर घर के नानचुक हा, वो दे, ये सब्जी नहीं खाए संगवारी हो, सिर्फ रसा रसा निकालही, एखर लिए ही रसा रसा बनाए लगथे। अच्छा। काबर कि लइका मन रसा नहीं खाए। अउ ये हमर घर यहाँ गाय हावे, त ओखर दूध ल चुरोथन, अउ ये सियान आगे त खाना देथो। फिर लास्ट हमर जो सबसे आखिरी काम रथे, वो हमर पोछा रथे, जो कि ये दे आप मन देख सकत हो, पोछा लगाए के तैयारी। अभी घर ह थोड़ा सा अस्त व्यस्त पड़े हे, साफ करबो। ओकर बाद मोला लग गे भूख, काबर कि टाइम भी उसने हो गे रहिस 10:30। त टीवी देखत देखत मैं हा रोटी खात हूँ, अउ मोला देख के हमर बाबू आत हे, छुप छुप वाला चप्पल ला पहिन के। ओकर बाद एक झन लइका के फरमाइश होइस कि मैं मोटा रोटी नहीं खाऊँ, मोला चीला खाना है। तो ओखर बर 11 बजे हमन चीला बनात हन। फिर मैं होत हूँ तैयार, काबर कि आज मोला थोड़ा सा चॉइस सेंटर जाना रहिस हे कुछ काम के चलते। तेन में जात हूँ, हेयर स्टाइल मोला ज़्यादा नहीं आय संगवारी हो, तो समझे नहीं आय कि करना का है। तहन मैं ये लास्ट में देख घोड़ा पूछी असन बांध लेत हूँ, जो कि मोला लगथे कभी कभी कि मोला सूट नहीं करत है। मैं इसने ही ज़्यादातर बनात हूँ अपन हेयर ला, बाल ला। फिर ओकर बाद मैं चल देत हूँ अपना चमचमाते हुए धूप में। अउ ये महोदय ह स्कूटी निकालत हे कि जाबो। फिर ये दे मैं अपन थोथना ल बांध डरे हूँ। अउ ये देती काम चलत हे, सड़क के हालत कुछ ऐसे है, पता नहीं बरसात आही त अउ का होही। ये दे दो चॉइस सेंटर गे हूँ, उहाँ मोला नानचक नानचक बाल परी मिलिस हे, ऐसे बोल सकथो, इतना सुंदर रिहिस हे कि का बताऊँ। ओकर बाद ये दे उहाँ बैठे बैठे मोला बोर लगे, काबर उहाँ अउ कोई नहीं रिहिस हे, तेकर वजह से अतना जोर से बोर लगे कि मैं कैमरा निकाल के अपन थोथना ला देखे ल धर ले। वीडियो बनात रहे तो भैया कुछ कुछ सवाल पूछत रहिस हे, तो हाँ हाँ बस कहत रहे हूँ। ओकर बाद उहाँ के काम ला निपटाए के बाद हमन ह वापस आ गेन अपन घर, फिर से अपन मुँह ला बांधे के बाद अब ये दे घर आ गे हूँ, आप मन देख सकत हो। अब तब तक बाय बाय, अब हमन खाना वाना खाबो, टाटा।